लज्जा मोरी रखजो शिव बैलन के असवार। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। दुर्गा दया माँ की जिया। माँ दुर्गा दया कीजियो और दीजो सुधि रो दान। ओ करोड़ गुना माँ माफ करे, हे मैया मारी मैं बालक अणजाण। सनमुख रेवो माँ शारदा रे सुंडाला सुधि देत। दद अक्षर दूर करो ज्योंरे हिरदे बसो नखतेस। काल सुत के अवतार कूरब भरियो कोट। गोमंद सिंह रे जनमिया सिद्ध भभूतो। नखत सिद्ध करी ददे री होट। चारण वाले चावो होयो रे अगनवंशी ओत। माँ दोंदल रे उदर उपजिया नाम धणी रो नखतेस। धिन धूणो धिन धामनेर, धिन धिन कलिया नाडी पाळ। धिन है नाम नखतेस रो, सिद्ध कलयुग रो अवतार। तारां रे बीच में चंदलो रे धणी री धोरां बीच में धाम। नाम लेवो नखतेस रो, सिद्ध मारो पूरण करे लो काम। सुरसती मैया तुम बड़ी रे तूने दियो उपदेश। आठ पहर 24 घड़ी माँ हिरदे बसो नी हमेश। सुरसती मात को मनाय के मैं गणपति ध्यान धरूं। गुरुदेव की आज्ञा पाय के मैं गायन शुरू करूं। सुंडाला दुख भंजन रे सदा सुरंगे भेष। सारां पहला सिंवरजो प्रभु गवरी पुत्र गणेश। ओ मैं थाने सिंवरूं मारा गणपति देवा। ओ मैं थाने सिंवरूं मारा गजानंद देवा रे। अरे मारे हिरदे में करो उजियारो जियो। देवा वचन राखण वाला जियो। चुको चुक जियो म्हारा गणपति देवा। अरे म्हारे हिरदे करो उजियारो जियो। ये निंदरा निवरो भोलेनाथ री। हाथ पसारूं हीरो हाथ ना आवे। हाथ पसारूं हीरो हाथ ना आवे। अरे देवा ना म्हारी मुठियां समावे जियो। अरे मुठियां में ना रे समावे जियो। जुगो जुग जियो म्हारा गणपति देवा। अरे म्हारे हिरदे करो उजियारो जियो। ये निंदरा निवारो भोलेनाथ री। गजानंद भगवान की, उमापति महादेव की। धन्यवाद है जिका जिका जयकारो करियो है, कई नहीं बोलिया नी, बियां ने ई धन्यवाद है। अरे कई बोलने री कोशिश करे, जिका ने घणो घणो धन्यवाद। ही के तो करी के भाई जागण जमे में बैठ जयकारो करणो होवे। कई कलड़ा है जब बैठा रहे भाई, मरदे नी रे, कुण है करी आगे बैठा है जिका धिकार ले आप रे। गाडो थोड़ी है जिको धिकार काढ ली, जय तो बोलोला तो भगवान हाजरी लिख लेला, नहीं जणे बैठा बैठा गैर करा लोला। गजानंद जी री जय। रिद्धि सिद्धि रा भंडार भरण आला गजानंद जी महाराज जी है। पछे कहे मारे कमाई तो घणी हुवे, दौड़ूं दिन रात डेढ़ी मजूरियां करूं, पण भाईड़ा बरकत करे ही कोनी, कोई ठा किने जावे। तो आपां गजानंद जी री जय में ही भाग को लियो नी। आपां कलड़ा नी तो गजानंद जी चार गुणा ज्यादा ही कलड़ा है। कोई लारे रह गयो तो गोलियां, अजी चार जय बाकी है। अर चारां में भेळा भेळ जावे तो गजानंद जी री भेळा। तो ए नकद वना भभूता सीधा दो कां रे वास्ते प्रगटिया है। कई कहे बोंडी बरड़ सरप गोईरा बिच्छू घावड़ा ने बचावे है रे। ओ तो आपरो मुनाफो है। ओ नकद वना आपरो इष्ट याद आवे के भाया इष्ट ने पहला मनाया। अगर आदमी रो इष्ट पक्को है तो आदमी खुद पक्को। अर नहीं जणे इष्ट बिना पिष्ट होड़ा फिरां ही हां भोपा बड़ा रे चक्कर में, मिये मुल्ला रे चक्कर में, हजारों डोरा जंतर करावे तो ही पेश को पड़े नी। नखत बना के भाया माने पछे मना लिया, पण पहला थारे इष्ट ने मनाया। अरे इष्ट केरो? कुल री माँ रो। माँ ने पहला मनाया, चाहे किसो ही काम करो, जागण करा लो, चाहे प्रतिष्ठा करा लो, चाहे होमायत करा लो, पण कुल री माँ ने पहला मनाओ। अगर माँ राजी है तो 33 कोटि देवी देवता राजी है। अर माँ रिसोणी होवे नी तो बड़ी माँ ने नेतो दे ठा कर लिया भले। जीमण को दे न होरे आसू। अर मारी केवड़ी नहीं मानो तो घराली माँ ने छेड़ ठा कर लिया। पड़ोसियां ने हेलो कर लिया, बा घर में को बड़न दे नी, कही मने जरूरत होती नी जिती राखी, अर थाने इता ही दिन राखेला। इरे वास्ते नखत बना रो कहणो है कि अगर थारी कुल री माँ राजी है तो बा हगळा देवी देवता ने भेळा कर ली एक हागे। अर नहीं जणे एकली विकराल होड़ी त्रिशूल लेवड़ी आंगणे में घूम रही है। देवी देवता भीतर ऊपर गळा भले काढो, पण घर में एक ने को बड़न दे नी। अर हिंदू धर्म रे माने आया नी तो भाया बिना माँ रो बेटो एक ही कोनी है। ज्यां ज्यां नख फंटिया ज्यां अलग अलग कुलदेवी भोळाई है। कियां रे भादरिया माता है, कियां रे सचियाई माता है, कियां रे नगनेच्या माता है, कियां रे बाण माता है, सब रे अलग अलग कुलदेवी है, बिना माँ रो बेटो एक ही कोनी है। तो आपो आपरी कुल री माँ ने याद करिया, जिका जिका भगत जाणे है। बाकी अणे हेरा में जार पूछ लो टींगरां ने कि थारी कुल री माँ कुण है रे? बो कही मारी मम्मी। अरे मम्मी है जणे कुछ बात में तो होई कमी। क्यां माँ ने तो बणा दी मम्मी, जागा है न कोई जमी। अरे बाप ने बणा दियो पापा, धोती रही न कोई साफा। माथा बराबर है, देख लो हगळा रही। कई साफो लगावड़ा बैठा नी, ओ छबा रो रूप है। अरे आगे बूढ़ा साफो लगावड़ा बैठा रहता, लारे कोई बोलतो कोनी के आगे मिनख बैठो है रे, बोल मती ना। अणाला तो कहे पागड़ी गई आगड़ी रे फेंटो गयो फाट, टके में लीनी टोपी महीना हाले आठ। हमें टोपी वाला जमाना है। तो एक माँ जगदम्बा री छावली तन मन होणिया, बीरे बाद में सिद्धां री कीर्ति होणिया। शक्ति तू सामरथ भाई, और माँ थारो अजब निराळो भेष। अरे थारे आगे झुक गया देवी ब्रह्मा विष्णु महेश। आसोज मास ऊजळ पख देवी सातम शुक्रवार। अरे 1400 चम्माळ में माँ करन लियो अवतार। ओ वचन दियो माँ, अरे गढ़ री नींव लगाय बीजे दिन। ए वचन दियो माँ, गढ़ री नींव लगाय, ए भवानी माँ, गढ़ री नींव लगाय। ओ देश लोक में भवन चिणायो, देश लोक रो ए भवन चिणायो, बीकाणो नगर बसाय। माता भवानी अर्ज सुणो, अरे थाने माँ विनती करूँ मैं, ए बारंबार चरण लमया अर्ज सुणो। हरे शेखो जी मुल्तान कैद में, ए घर बाई रो ब्याव शेखो जी। अरे मुल्तान री जेल में घर बाई रो ब्याव, भवानी घर खिलिया रो ब्याव। हे बण के सांवली, हे पकड़ पंजा में, बण के सांवली, पकड़ पंजा में माँ, फेरों सूं खेल पहुंचाय। मात भवानी अर्ज सुणो, ए थाने माँ ध्याऊं मनाऊं, ए चरण लमाय, माता डाढाली कृपा करो। हरे अंग्रेजां ने कपट रचायो, ए गंगा सिंह में जाय अंग्रेजां ने। अरे कपट रचायो माँ, गंगा भूप में जाय, भवानी माँ गंगा सिंह में जाय। अरे अंग्रेजां ने ऐसी कीनी, ओ अंग्रेजां ने ऐसी कीनी माँ, ये सूतोड़ो शेर जगाय। मात भवानी अर्ज सुणो, ये थाने माँ विनती करूँ मैं, ये चरण लमाय, जय जगदम्बे अर्ज सुणो। चक्कर चक्कर आयो भूपर, भूपर यो घबराय, सिंगड़ो गरज कर आयो गंग पर, भूपर यो घबराय, भवानी माँ हाकळ रयो बजाय। ए सुनमुख जाय माँ, चीर बगाय, मात भवानी अरज सुणो, ए थाने माँ विनती करूँ, ए कर ललमाय, जय जगदम्बे अरज सुणो। हरे गांव खीराणो जातरो ब्राह्मण, हे दल्लू राम जस गाय। गांव खीराणो माँ जातरो ब्राह्मण, दल्लू राम जस गाय, भवानी दल्लू राम जस गाय। हो करणी सिंह पर कृपा कीजो, भगतां पर माँ मेहर करीजो, मत रे देसाणे री राय। मात भवानी अरज सुणो, ए थाने माँ विनती करूँ मैं, ए कर ललमाय, जय जगदम्बे अरज सुणो, मारी मात भवानी कृपा करो। जगदम्बे मात की, नव दुर्गा भवानी मात की। अरे जठे आलम दुनिया आवे, अरे जठे सिधारो बिराजणो, ए बीरा मारा पृथ्वी परचा परवाड़े। कवि सिद्धां री कल्पना करी है के माया नगद वना दावे जेड़ो देवता नहीं है। अग्नि वंश अवतार है। अरे अग्नि कुंडी में ही पैदा होयोड़ा है। मूंडे रे में फूंक देवे तो अग्नि पैदा कर दे। अरे हागी अग्नि रा खीरा पेट में गिटर उठर रवाने हो जावे। भगतां रो भाव और प्रेम देखे जठे धूणो चेतन करे। अर जठे प्रेम भाव नहीं हुवे, जठे जगता खीरा पेट में गिटर उठ रवाना हो जावे। अग्नि भाखण आळो देवता नगद वना। कांई कवि सिद्धां री कल्पना करी है, कांई केवे? हरे अगन कुंडी में ऊपना रे सिद्ध। ए बापजी जात सोलंकी और का रे दादा। अरे। मंडल बाबे रो दास रे। ए धन रे सोलंकी सिद्ध रावण बापजी। जनम जनम रो जोगी साथ रे, साधो साथ रे। किरत करूं नकदे सबनारी। अरे म्हारो हेलो सबल बेगो आज रे, बेगो आज जीजू। ए धन रे सोलंकी सीताराम। चारों दिस भयो प्रकाश रे, उजियास रे। ए धन रे सोलंकी सिद्धराम रे, जनम जनम रो दातो साथ रे, बाबो साथ रे। ए किरत करूं नकदे सबनारी। ए धणी म्हारा हेलो सबल बेगो आज रे, बेगो आज जीजू। ए धन रे सोलंकी सिद्धराम रे। सांभली, गावे गावे भीखू दास रे, भीखू दास रे। आ सेवा रे सिद्धां की सांभलियो। अरे गावे गावे भीखू दास रे, भीखू दास रे। दिन रे सोलंगी सिद्धराव रे, जनम जनम दादो साथ रे, बाबो साथ रे। किरत करूं रे नखतेश बला री। अरे सिद्धां हेलो सांभल बेगो आज रे, बेगो आज रे। अरे पाट पधारो सिद्धराव रे। ए दिन रे सोलंगी सिद्धराव रे। नखत सिद्ध बना की, धूणे रे श्याम की, जय बोलो सोवा धाम की। अरे नखत जीव जड़ी, नाम लिखायो हृदय में सिद्धरो, वांचूं घड़ी घड़ी। तो ए सिद्धां री कीर्तियां, नखत बना री छावलियां, जिका भगत बणाई, लूणे गांव रो भीखजी नाम नाई, जिको ने नखत बना 40 साल रे मोने लूणे गांव में हूता ने बूकियो पकड़ बैठा करिया। अरे कयो सैन जी रा भगत और कोई निर्भय री नींद हूता हो, बैठा होजो और बठे सोलंक्यां री ढाणी हालो, धूणे री चेतना करनी है। जिको धूणो निरंजन नाथ बाबो शंकर भगवान बंद कर गया। अरे बी धूणे ने नखत बना प्रगटिया जणे 40 साल रे मोने भीखजी नाई रे हाथों नखत बना धूणो खोलायो। अर 40 साल रे मोने भीखजी नाई सिद्धां री कीर्तियां बणाई, कीर्तियां लिखी, जिकी है पुराणी जूनी छावलियां है नी, कई अणाला हुणना ही पसंद कम करे। क्यां मगरे ढाल री छावलियां हर कोई रे पल्ले ही को पड़े नी, एक तो ऊपर कर टिपे। अर टिलडक पठाण दुनिया है हणे तो ब्यूं करड़ा राजी हुवे। नखत बना ने आजकल बियां रे भेळा घाल दिया। छावलियां एड़ी स्पेशल बणाई है। पुराणी छावलियां गावां जणे के महाराज ए कांई गाओ, म्हारे तो हमज ही को पड़े नी। बे आवण दो कनी। मोरूड़ा काली नाडी री पाळ माथे बोलियो। बाप री होगन, काली नाडी री पाळ माथे मोरियो एक ही कोनी। बोली कठूं, कूड़ो क्यों कहीजे? पाणी को मिलतो ने मोरी ने कोई तिसा मरणो हो बठे। पण बी छावलियां आजकल राजी करड़ा होवे, आगे डड्डा फट बाजवो करे, नाचण आळा होवे। क्यां? ओई बैठ गावे और बैठ हुणे, जिके जागणा में छबा ई कम होवे। ई जगह मोटूड़ा पाटा लाग्या होवे और चार पांच एक माया माया आवड़ी होवे नी नाचण आळी। तो गांव हगळो भेळो हो जावे, भळे केवणे री जरूरत को रहे नी। अर घरेलू जागण में जिके में तो कहते माने कियो ही कोनी। जण जावां कियां, बी जागणा में भाई आपां ने कुण केवण आवे, बे बायां थोड़ी घरे केवण आवे के भाई म्हारो जागण है, हालिया थे। पण बी जागण में, अरे बे युवा नौजवान नी अणाला, जिका हगळा आगे जार बैठे, रात हेंग ताळियां पीटी, हाथ ऊंचा करी। एड़े जागणा में मरिया ही को बैठे नी। क्यां? ओई भावदे में गयो परो सूरतगढ़ कानी, जागण लगावणे लारले भावदे में। ए बलदेव भाई हगळा हागे होता, गाड़ी उतरियो कोनी जिके पहला भीड़ मारे बाहर कर फिर गई। मने के भगत जी, मैं कियो हाँ जी, लेडीज लाया के? मैं कियो एक लाया जिके में तो रात ने रोता फिरां बाजा ऊंचोड़ा। भळे कितीक मंगाऊं हो? के इयां नहीं, नाचण आळी। मैं कियो म्हाने तो बियां रे आगे नाचणो पड़े, जणे रात ने दौड़ां बाजा ले लेर। मरोड़ा ने को काढे नी, जागणिया नीकळे लाई। लेडीज लाया जणी तो दौड़ता फिरां हो, भले कितीक मंगावो हो, पण बी जागणा हूं राजी करड़ा रे। पुराणी जूनी छावलियां गावे नी, बी जागण में भीड़ ही कम रेवे। अर तकबो करे के भाई पांच भजन कणे होवे अर कणे गेर घालां। हगळा रे हमें मोड़ो ही होवे। तो भीखजी नाई सिद्धां री किसी प्रकार री कल्पना करी है, कह्यो जिकां रे माथे शंकर भगवान री, धूणे रे धणी री मेहर होवे नी, जिकां ने भाया आ सेवा मिले। बाकी हर कोई ने सेवा मिलणी कोई हारू री बात कोनी है। आज अठे ओम सिंह री ढाणी रे मांयने नगदवना री धाम बणी, ओ धूणो निरंजन नाथ बाबे रो चेतन होयो। आ शंकर भगवान री कृपा होवे नी, जणे सेवा मिले। सोलंकियां ने सेवा मिली, अर जिता भी भक्त सेवा करे, जिकां रे माथे हमझ लेणो के धूणे रे धणी री कृपा है। भीखजी नाई सिद्धां री कांई शोभा करी, कांई केवे। हरे शिव शंकर री मर्जी भई जद, अरे मने सिद्धि रे दे दी शिव आप। अरे शिव शंकर री रे कृपा हुई मने, ये सिद्धि दीनी रे शिव आप बापजी ओ, ये सिद्धि दीनी शिव आप। अरे सिद्धि पुरुषां ने ले लीनी भाई, जुग में होयो प्रकाश। अरे सिद्धि पुरुषां ने ले लीनी भाईड़ा, जुग में होयो प्रकाश। ए धूणे रा धणी, मैं थारे चरणों रो दास बाबाजी ओ, राखी चरणों रो दास। अरे कर कृपा सिद्धां राखो शरण में, बसो सुरग रे वास। ए कर कृपा मने राखो शरण में, बसो सुरग रे वास। अरे पहलड़े जन्म री मोरी पुरबली, ये गुरु मिल गया बलीनाथ। अरे पहलड़े जन्म री पुरबली सूं मने, ये गुरु मिलिया रे बलीनाथ बापजी ओ, ये गुरु मिल गया बलीनाथ। अरे गुरुदेव री रे कृपा हुई मोरे सिद्धि पुरुषां रो साथ। हे गुरुदेव री रे कृपा हुई मोरे सिद्धि पुरुषां रो साथ। धूणे रा धणी निरंजन बाबा, मैं थारे चरणों रो दास बाबाजी ओ, राखी चरणों रो दास। कर कृपा रे मने राखो शरण में, बसो सुरग रे वास। ए कर कृपा सिद्धां राखो शरण में, बसो सुरग रे वास। बिना, अरे हिंड रयो सब साथ बाप दियो, अरे हिंड रयो सब साथ। अरे कोई कर्म सूं टळिया जावे छोरी, साची बता दे बात। ओ कोई कर्म सूं टळिया जावे छोरी, साची बता धणी बात। ओ धूणे रा धणी, मैं थारे चरणों रो दास बाप दियो, ये गुरु चरणों रो दास। कर कृपा मने राखो शरण में, बसो सुरग रे वास। ओ कर कृपा मने राखो शरण में, बसो सुरग रे वास। केरो सावण भादवो बीरा, अरे आसोज रो मास। अरे केरो रे सावण भादवो बीरा, आसू केरो मास। अरे प्रेम नाम री रे बूंदो छिड़की, केरो भींज गियो हाथ। अरे प्रेम नाम री रे बूंदो छिड़की, केरो भिंजोय दियो हाथ। धूणे रा धणी, मैं तो थारे चरणों रो दास निरंजन बाबा, ये राखी चरणों रो दास। कर कृपा मने राखो शरण में, बसो सुरग रे वास। ओ कर कृपा सीधा राखो शरण में, बसो सुरग रे वास। हरे भगवे भेख रे ओले राखी बाबा, ये झड़ बरसे दिन रात। अरे भगवे भेख रे ओले राखी मोने, अरे झड़ बरसे दिन रात बाप दियो, ये झड़ बरसे दिन रात। कर बीनती रे भीखो केवे मोने, हरि मिलण री आस। ओ कर बीनती भीखो केवे मोने, हरि मिलण री आस। धूणे रा धणी, मैं तो थारे चरणों रो दास बाबा जी, ये राखी चरणों रो दास। कर कृपा सीधा राखो शरण में, बसो सुरग रे वास। ये कर कृपा मोने राखो शरण में, बना की, जय बोलो धूणे रे श्याम की। एड़ी एड़ी तो।